जय माँ सुरेश्वरी। मोर आपण मानको समस्त को जुहार। मुई आसी जे सोनपुर अमर उलुंडा ब्लॉक बीएमपुर गाँव रु आसी जे। मोना हो जे स्वयं सम्या बडपंडा और मुई सोनपुर अदिति रे पढ़ु जे। स्वयं सम्या बडपंडा ई स्वयं सम्या रो अर्थ टा काना? सौंदर्य माने निजे निजे बोले काना निजे निजको निजे सुंदर कहबाटा कि भगवान सुंदर करी बनाबाटा केनटा सुंदर बोले जेतोले निजर चेहरा बे दर्पण रे देखस जे नाटा पाइच केते परसेंट सार्थक बोल कर भगवान हेंती देइचन बोली भावस सोहे जदी मार्क देमा सोहे रु केते मार्क तमे देबो जे जे नाटा तमे पाइच से नाटा के केते सार्थक करिच बोले 80% बहुत बढ़िया सुंदर भगवान फुर्सत रे भी बनैचन आउ आमे आशा करमु जे आपनको भगवान जन फुर्सत रे बनैचन से टैलेंटटा आके जाउ बोलिकरी आमर पहला क्वेश्चन इडा खाली सोनपुर बेस ऊपर ही हबा आउ किछि कथा लथा आसबा किछि गाँ गौली रो माने जिनिस मानको ना भी आसबा सेथि लागि भी आपण माने ठीक रेडी थिबे चके गले बारो हाथ चके गले बारो हाथ बोलिकरी समस्ते कहसन তার অর্থটা কেনা চকে গলে বারো হাত শুনিছ হ্যাঁ চকে গলে বারো হাত হ্যাঁ চকে গলে বারো হাত বলছন তার অর্থটা কেনা নাই জানলে পাস কহি দেবে নাহলে ট্রাই করবে বলে জলদি ট্রাই করবে পাস পাস চকে গলে বারো হাত আমি এই কোশ্চেন কে নাই রখবা এই লাগি ইনে আমি কোনসি কোশ্চেন রনসার নাই রখু নাকাই ননি আমি রখুতলু তো লোক মানে কহিলে কহ কহ লেখুলে বি চকে গলে বারো হাত কথা হল আমি জনকু গোটে কথা দৌছু যে এই কামটা তোর করদেবি কিন্তু সে কামটা হ বল দেশি আশা দিয়েছি কিন্তু গলা পরে আর সে কাম নাই করে নিরাশ করছি চকে গলে বারো হাত হ্যাঁ এটা টিকেট ডেকি দেউ তো আর কি পচরাছি হেনতা লাখেন কথা নেক্সট কোশ্চেন লাগি রেডি অছ আমার জেলার না আগরু কানা থিলা আর ইহা দে কানা আছে সোনাপুর থিলা আগরু সোনাপুর হন্তা নাই থাই আগো লেখা হতলা বি মানে এবে বি লেখা হচ্ছে বহুত রে জেনে জেলা আসুছে নোয়া না লেখুজন কিন্তু অলগা জায়গা রে সে না লেখুজন আর পূর্ণা পূর্ণা কে আমি নাই যাও জিল্লা হবার পূর্বরু কেন নাটা থিলা আর জিল্লা হেলা পরে কেন নাটা আছে বিনকা রু আসছ না নাই কেন আসছ বিএমপুর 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 কেতে কিলোমিটার হবা আইনু এটা কেন কি আসিছ কি এটা কেন জায়গা কে আসিছ সুবর্ণ সুন্দরী সুবর্ণ সুন্দরী কে তো আমার আসিছ আর কানা অসুন্দরী নিকি তো যাও নাই সুবর্ণ সুন্দরী কে আসিছ বড়িয়া কথা কেন জায়গা কে আসিছ গোটে বিয়মপুর আর গোটে কেন জায়গা কে তো আসিছ হ্যাঁ কেন জায়গা কে আসিছ সোনপুর সব সে বারলাইল লাখেন বগো বগো কলে যাই আমি পাকে পাকে পৌঁছি গেলু না এবে কহ যে আগ কানা এটার না থিলা আই জেলার ন এবে না কানা মুই দেখো কিন্দ্রে বিলাইকরি তোমকু এনসার বি কই দেই সাইলি ন কিন্দ্রে বুলাইকরি এনসার বি কই দেই সাইলি ন আগর না এটার কানা থিলা ই জিল্লা এবে না কানা কহত সোনপুর এবে আমার এবে জিল্লার না কানা সুবর্ণপুর হ্যাঁ সুবর্ণপুর ই তার পূর্বরু কানা থিলা সোনপুর হ্যাঁ আরে ভাই এ জোরদার তালি দিও এতে রে কিন্দ্রে বুলাই মানে মতে অ্যানসার কইবাকে পড়ুছি হ্যাঁ যেনটা হসুচ হেনটা হসি হসি অ্যানসার টিকে দে দে তো বলে আমি খুব খুশ হয়ে যাইতো বড়িয়া কিছু নাই প্রয়াস কর ই জিনিস মান আমি জানবার জরুরি আছে এথির লাগি আমি ই জিল্লারে রহুছু ই জিল্লার ঝিও আমি আমি যেতলে বহু হেকরি জিমা আমকো আমার শাশুঘর মানে আমার জিল্লার কথা পচরাবে এ বই যে নাই যে সোনপুর হেনে কানা অছে রে হেনে কানা হেসি রে আমকো হি কইবাকে পড়বা কাহিন লাগি আমি ই জিল্লার রিপ্রেজেন্টেটিভ পাম জেন কি বি জিমা ঝিও জন্ম পরঘর হ্যাঁ পরঘর কে গলে পরঘরে তো বতামা না আমার কথা কি নাই বড়িয়া সুন্দর এটার এনসার হোক যে আগ সোনপুর লা
जिला हला परे जिल्लार ना हला सुवर्णपुर। हेलो फर्स्ट ऑफ ऑल तुम्हें बहुत सुंदर दिशुच सर जे पचराले केते मार्क दबो मुई तो कभी 100 मार्क दबार कथा निज के निज एंड मोर क्वेश्चन हला सोलाबुड़ा मूवी देखी छो सोलाबुड़ा मूवी ओके जानी था इटा जानबार बहुत जरूरी है अमर मंकल लगी सोलाबुढ़ा मूवी रे जेन रोलटा करी थी सोलाबुढ़ार जेन रोलटा करी थी से कलाकार ना मूवीटा बहुत बहुत प्रति बहुत अवार्ड पाई समस्ते जानी छन सारा देश रे मूवीटा चली छे सोलाबुढ़ा सोनपुर माटी रो जदि परिचय सृष्टि कर से फिल्म दुनिया रे तारे सोलाबुढ़ा गोटे ना है तार सीरीज भी बाहरला कि नहीं सोलाबुढ़ार बदला भी बाहरला हे जन सोलाबुढ़ा सोलाबुढ़ा बदला आदिम विचार एंता बाहरला से गोटे लीड रोल करते आर बहुत बयस बुढ़ा ही थे नी आर दम देखते रोल ताक ना कण आउट के पाके तुमको नहीं गली बुढ़ा बयसे आम हे बयसे बाड़ी धरिक लोक चलसन आ से बयस एक्टिंग करके लोक मन को चमत्कार कर दे बाध्य कर दे मोरी सीन देख तुम बोल का ना आमर सोनपुर माटीर नहीं जाने स्वर्गत अटल बिहारी पंडा एबे जस्ट रिसेंटली से आमर यदम त्याग कर आमर गहन रे आईन किंतु तांकर जेन कलाकारी जेनटा छाप छाड़ी देचन आम जुग जुग धरिकी तांकु मने रखमा बुझले सोलाबुढ़ार सीरीज रो से होतन बैकबोन माने से मूलदुआ आत्मा होचन से तांकु देखबार लागि तांकर कलाकारी देखबार लागि आम घिची हेसु आ से पूरा खाली आमर माने सोनपुर नहीं ओडिशा नहीं भारत नहीं वर्ल्ड रे जनई देले जे समलपुरी फिल्म काना हैसी आर एक्टिंग काना हैसी आर सेटा फेर 80 वर्ष 90 वर्ष बयस बुझल ये जिनिस मान जानो काना एनसार जानुचु कही पारुचु नहीं पारु जरा कथा नहीं आम समस्ते ज्ञानी नहु जे सब क्वेश्चन रो एनसार आम जानी थे हेला ये जन बढ़िया करी से पछ आड़ घिची आनी करी सामना के गोटे मझीरे गोटे लगे सुतिया रे कण आए मथामणि मथामणि कहीं लगे ते मथामणि कह मैंने मथामणि कहीं लगे कह मथा बोले कण मथा बोले कण आर मणि बोले कण नहीं ओके मथा बोले तो हूँ तालुआ मणि बोले कण कहसन तो मणि माणिक्य सुंदरता के बढ़ावार लगे से गोटे मान बहुत सुंदर जिनसे अपूर्व जिनसटे आर बहुत मूल्यवान जिनसटे मणिटा हला बोले मथा के शोभा पाथवार गोटे अलंकार के कह चुमें मथामणि सिंपल कथा एवं आम टैलेंट के जीमा आ सर जजेस चॉइस टैलेंट फेर कहीं कहीं थी इंटरेस्ट रखस डांस खाली डांस आर किसी नहीं खाली डांस अच्छा यदि जजेस आम चॉइस करमु बोले तुम नाची पार्ब कहीं आमर तो चॉइस ही गीत हवा हेबा पहला टिके से गीतटा सुनामु तार परे नाचबो कि डायरेक्ट आमे बजामु कि नाची बसबो पहला सुनब केन टाइप रो तमे नाचबा लागि चाहू छ माने मॉडर्न फोक केनता टाइप रो सेरा टिके तुमर चॉइस दे देमु मॉडर्न ओके जड़ कथा एसो बड़ बड़ भीते को कसिला बड़ हरे लड़ो मैला जड़ कथा एसो बड़ बड़ भीते को कसिला बड़ हरे लड़ो मैला जड़ दियाल मातर रात्रि जाड़ कहती बचाड़ छाड़ कहले जानबू थे रसी
दिया माड़ो भांगी जीवा तो मर पंजारा गाड़ो खले जान पुत्थरे रसिया माड़ो भांगी जीवा